नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज भूत बांधे के अउ भूत भगाए के मंत्र देवत हूँ। जेन भाई ला प्रयोग करना हे, त मैं ओकर विधि बतात हूँ। एक ठन नरियर, दू ठन नींबू, तीन बंगला पान अउ एक सुपारी अउ एक देसी दारू। 108 बार मतलब एक माला मंत्र पढ़ के ओला सिद्ध कर ले। जब भूत ला बांधना हे, भूत बांधना मतलब ओकर शरीर म आगे, तब मंत्र पढ़ के ओकर बाल ला दू गठान मंत्र पढ़ के ओला बांध दे। बांधे के बाद अउ मंत्र पढ़, मंत्र पढ़े के बाद ओकर में सवाल जवाब कर ले। छोड़हूँ धुन नइ छोड़े कहिके ओला पूछ ले। छोड़हूँ कही तो ओकर बाल ला काट के आग म जला दे। एक नींबू उठा, नींबू ल काट, आधा नींबू म दो ल गड़िया अउ आधा नींबू ला निचोड़ दे। वो तुरंत ओह भूत ह छोड़ के चल दिही। अउ तोला भूत ला मतलब भगाना हे, त तीन घाव मंत्र पढ़बे, वइसे हाथ म धर के तीन घाव ओकर पर फूँक, तुरंत ओह भग जही। अब ये मंत्र ला लिख के डार दहा। जय माँ काली।